हेलो गाइस, आप सब कैसे हो? जय श्री राम सभी ने। तो आज हम वन्या के चाचा ने बैन बैठा रहे हैं, 7 दिन रह गए हैं। तो हमारा क्या होता है कि एक परात में मोटा नून और जौ उनको रखते हैं, तो सात सुहागण आती हैं, दो दो करके अपनी रस्म करती हैं। ये रस्म है, मूसल होता है जो कूटने वाला होता है, मूसल को लेके दोनों जणी अलग-अलग उसमें रखती हैं। सात सुहागनें आएंगी दो दो करके, सात बार उधर रखेंगी, सात बार उधर रखेंगी, और इनको आपस में मिलने नहीं देना मूसलों को। तो बार बार कर रही हैं दोनों। तो ईब आ गया तीसरा जोड़ा। तो जो लास्ट में आएगी वो अकेली आएगी। ये हमारी बुआ है, बुआ सास, सबसे छोटे वाली। तो ये अकेले कर रही है, ये कर दी है ये रस्म। अब होएगी जो नमक है ना, मोटा नून है, वही लेते हैं इसमें। तो परात के बीच में नाला बांध के दोनों तरफ चोबा होता, जो कील होती है नुकीली, उसको लेके सात सात बार रखती हैं। ऐसे ही सातों सुहागनें आएंगी और वो भी ऐसे ही करेंगी बारी बारी से। जो पहले करेंगी ना, वही साथ साथ में आएंगी, अलग अलग नहीं आएंगी, वही साथ साथ में आएंगी। जो लास्ट में आएगी वही लास्ट में आएगी, जो पहले आएगी वो पहले करेगी। अब जो मोटा नून है वो झोल घलेगा ईब, वही बारी बारी से आएंगी सात सुहागनें। पहले सात सात बार झोल बोलते हैं जिसको, झोल घलेगा नमक का, दोनों हाथ लगाएंगी, थोड़ा थोड़ा करके उसकी झोली में डलेगा। सात बार डलेगा नमक का झोल। ऐसे ही बारी बारी से आएंगी, डालती रहेंगी। अब जो ये जो रखे हैं, अब ये ऐसे ही जौ का झोल घलेगा ईब, ऐसे ही बारी बारी से आऊँगी सातों जणी, थोड़े थोड़े उठाऊँगी हाथा में और फिर इसकी झोली में डाल लेंगी सात सात बार। ये डाल दिया बुआ जी ने, लास्ट वाली ने। ये सारा लास्ट में ये कर देगी। अब इसका तेल उतारेंगे, चढ़ावेंगे तेल। ऐसे ही सात सात जणी ऐसे ही जिसने झोल डाले थे, वही सात सात बार आवेंगी अलग अलग से। पैरों से नीचे की तरफ, ऊपर की तरफ ले जाएंगी। पहले पैर पे लगाऊंगी, फिर घुटने पे लगाऊंगी, फिर कंधे पे, फिर सिर में लगाऊंगी लास्ट में। तो सात बार ऐसे ही आऊँगी, सातों जणी बार बार इसका तेल चढ़ावेंगी। और फिर एक कलश है जो कल दिखाया था मैंने वीडियो में, वो कलश पानी का भर के फिर उसमें दूध डाल के सातों जणी जिसने ये तेल चढ़ाया था, ऐसे ही सिर में लगाऊंगी इसका उंगलियों के सात बार, सात सात बार करके। फिर जो वो कलश है, वो भाभी हो या बहन हो, बड़ी भाभी हो, वो रस्म कराएगी। जो कलश है ना, वहाँ से जहाँ लड़का बैठा है ना, वहाँ से उठा के पूरे जो थापे लगेंगे ना, वहाँ लेके जाओगी इसका पानी छोड़ते हुए। और जो कलश रखा है इसके ऊपर रखेंगे और फिर सूट रखेंगे। ये रख दिया मैंने ऐसे ही। तो फिर इसका ही मटला मसलेगी भाभी, ये मसलेगी, एक ही जनी लगाओगी मटला या हल्दी लगा लो। तो मटला मसल दिया है मैंने, इब यू नहाना चल लिया है। तो इब यू नहावगा, लुगाई गीत गा रही हैं। तो ये मैंने थाली तैयार कर दी, दीवा लगा दिया। तो इब जो थाली तैयार कर दिया, बुआ है राखड़ी बांध रही थी। इब इसका हार ता स्याही घाल काजल डाल थी। इब जो थापे लगने थे वहाँ देसी घी का दीवा लगेगा, जो मैंने लगा दिया। इब या बुआ है मुँह चीथ री है इसका। इब या थाली तैयार होगी, इसमें आटा का एक दीवा बना के चार बात लगाऊंगे उसमें। इब या इसका हार ता करेगी। ये बुआ आरता कर रही है। फिर इस पे सिर पे लाल चुंदड़ी रखेंगे, चुन्नी रखेंगे इस पे। जो या थाली है, कांसी की थाली होगी या, इसके सिर पर रखेंगे इब, इस चुन्नी के ऊपर। इब या बुआ इसने पटड़े पे तो उतारेगी, तो इब यू अंदर जाओगा लेके या थाली, जहाँ थापे लगवाए थे वहाँ जाओगा। इब यू थाली लेके, या वन्या घूम रही है इधर उधर। बहू का सामान आ गया था, आज आया था। तो इब यू आराम आराम से जा रहा है वहाँ। इब ये थाली रखेगा। वन्या आगे आगे भाज रही अपने चाचू के। ये ले आया है अंदर थाली को। ये चुन्नी गिर गई है इसकी, ये बुआ जी ने उतार दिया है थाली को, ये रख दिया। ये गर्म हो रही है, बुआ जी का हाथ जल गया था। इब इसके थापे लगेंगे, एक मेहंदी का लगेगा और एक देसी घी का लगेगा। तो ये मैं इसकी आरता उतार रही हूँ। थापे से बैठने से पहले उतारते हैं इसको। ये मैं इसके पैर में पानी डाल लूँगी, तो फिर मैं पानी पीऊँगी। क्या होता है, ये पानी नहीं मेरे को पीने देगा, ये भी एक रस्म होती है। तो इब ये मेहंदी का थापा लवा दिया, ये रस्म भी भाभी करती है, भाभी थापे लवाती है। ये लगा दिया मेहंदी का थापा। इन्हें अच्छे से नहीं लगा, मैं तो इसको पूरा भर रही हूँ। ये हाथ दिखा रहा है मेहंदी का। ये बुआ इसका हाथ साफ कर रही है। ये मैंने पूरा भर दिया थापा जो लगाया था। ये भी इसका घी का थापा लगेगा। ये लगा देगा घी का थापा। तो इसकी साइड में फिर दुल्हन के लगेंगे, ऐसे ही लगेंगे, एक मेहंदी का और एक घी का। तो ये लगा दिए थापे। अब मेरी सास आई है, जो ये कणक डाल रखे गेहूँ, तो इनमें माता जो मसाणी होती है अपनी, उनके निकाल लेगी सात बार कर करके। दूल्हे के हाथ में जो है, उसके हाथ में सारे रखेगी, अपने देवी देवता के नाम रख के। और ये प्रीति लगा रही है इधर मेहंदी के सात बिंदी, और ये विधि कर रही है, अभी थोड़ा रह गया था इसका काम, ये इसको पूरा कर रही है। ये मेरा देवर है बड़े वाला, ये लगा रहा है। क्या होता है, भाई भाभी होते हैं ना, वो लगाते हैं इसमें, सात बिंदी लगाते हैं मेहंदी की और सात घी की लगाते हैं इसमें। ये वन्या का पापा आ गया है, ये भी लगा रहा है सात बिंदी घी, उसकी मेहंदी की और सात घी की। आप लोगों को कैसे बहन बिठाया जाता है, आप प्लीज़ कमेंट में बताना। हमारा तो भाई यही रस्म है, ऐसे ही बिठाते हैं। तो ये बहन बिठा दिया है, ये थापे लग गए।